रुको, कित जाओ? तन्ने के बेरा कोनी, फैसला खातर जाऊं। तो फैसला खातर जाओ ना, एक बार मैं दही अर शक्कर ल्या द्यूं आपने, वो खा के जाइयो। ये फंड ना करया कर, दही शक्कर तै कोई फैसले कोनी होंदे, फैसला तो मन्ने करना है। फंड कोनी होंदे, अच्छे हो हैं, ठीक है। कोई शुभ कार्य खातर जाओ ना तो अच्छा हो, शगुन हो है, बहम कोनी होंदा यो। ठीक है, ले दे। बस, खुश? बस। एक बात बताऊं, तेरी संतुष्टि खातर खाया मन्ने यो, ठीक है? मैं इन बातां विश्वास कोनी करया करूं। कर ले काम इब। मैं तो एक ए बात कहूँ हूँ, अगर किसी का फैसला खातर जाओ ना, तो सुथरी ढाल करके आइयो किसी का फैसला, कोई शिकायत नहीं आनी चाहिए। मन्ने पागल समझे के? गाम राम ने मेरे ती वोट दिए हैं, और जो गाम राम के हित का काम होगा ना, मैं वो ही करूँगा। मैं आपने न्यूए समझाना चाहूँ हूँ, और कुछ कोनी कहना चाहती। ठीक है, जाओ आप। ठीक है, तेरे बाल वचन सुन लिए मन्ने, एक जोटा हो गया। अरे मन्ने जाण दे, पंचायत में मेरी बाट देखण लाग रही है। कर ले काम। ठीक। आ जाए बेबे, जल्दी जल्दी। हाय, मैंने कुछ गया तो देखो के फैसला होगा। ए बेबे, किसे सरपंच है आजकल के, शुरू शुरू में झूठे वादे कर दे, हम नू कर देवांगे, हम नू कर देवांगे, और फिर पाछे इनकी वे राम कहानी, आप पीसे खाण के चक्कर में रह जावें। तै के ताऊ ने जाणदी कोनी, नाम सै ताऊ का, नुए सरपंच कोनी बनाया गाम ने। ए बेबे, बेशक नाम हो, पर फिर भी सरपंच तो सरपंच है। इब सरपंच बन गया, इब इसके ये डोंडरे होंगे। तू देख लिए, मेरे झूठ लाग गया तो तन्ने बात। इसमें के डोंडरे दिख गए भाई, कितने बढ़िया बढ़िया काम करवाण लाग रहा गाम में। शुरू में तो नहीं सुनया है। ए, शुरू में तो सब एक करवाया करे, पाछे की बात है, दो चार साल पाछे यो देखिए, किसी की सुने भी ना गा। नू तो तू भी ठीक कहवे, शुरू में करवावे है, फिर ना, ताऊ ने तो सारे गाम के जाणे है, बहुत अच्छा है ताऊ, सबकी मेर में रहवे है। ए बेबे, टाइम के गेल सब बदल जाया करे, यो ताऊ भी बदल जाएगा, इसके भी रंग ढंग और हो जाओगे, देख लिए तू। हाँ बेबे, तू नू बता, इस तै फालतू और के होगा? घर घर तो पानी हो गया और पक्की गली करवा दी सारे। घर घर पानी हो गया मानू हूँ, फिर इसने के खुद ने करवाया है? सरकार के रुपये आए हैं, सरकार ने करवाया है, कौन से इसने घर ते लगाए हैं? और रही बात पानी की, खारा पानी पड़ा है, जब तो टोकनी ठाई हांडदी होगी। तो फिर के बात होगी? इब तो एक ल्याण जावां, और पहले 10-10, 20-20 ढोया करते, वो कोन दिख्या तने? और तू नू बता, सरकार पहले करवा देंदी, काम करवाना हुंदा तो। कितने सरपंच आ लिए पहले, ताऊ की तो बात ही न्यारी सै। देख ले, सारा काम करवाण लाग रहा दबादब, दबादब। तू ना सुना उसकी बुराई, उसने बेरा ना थारा तो के काम बढ़िया करवाया, म्हारा तो किमे ना करवांदा वो। म्हारा के न्यारा काम करवाया है गाम में? म्हारी तो गली भी कच्ची पड़ी है। हाँ, 10 बै आके चला गया वो, मजाल है ठीक भी करांदा हो वो। तो बेबे, काम तो चालण लाग रहा है, आराम आराम तै होगा सारा काम, तू के सोचा है एकदम में हो जा? बस करवा लिया उसने, मन्ने तो लगदा नहीं वो किमे करवाओ। ठीक सै, तू तो नुए ताती होई रहवे। चाल, इब पानी की घुट ली आओगी। ए चाल, तू है उसके चक्करां में इतना घाम मार रही है मन्ने। हाँ, बच गया वो आज। तो धरूंगा मैं अपना। और समझा लिए, तेरा भाई तो क्या हो गया? नू सिर पर बैठेगा। तो कान दे बैठा ले, जाओ, उनको बोल के कान में मुत्ता का, ठीक सै ना? किस तै बात करण लाग रहा था? साहब आएगा सचिन। सचिन है? हाँ। क्या हो गया? वो बड़ा भाई अंडी पाक है। फिर? फिर की? अंडी पाक है मतलब कि मैं रोला तो नहीं करया? बकवास करे माँ वो। बकवास है। गाल में को ना निकलण दे। फिर तेरे के लिए घणे करा है? फिर और किस ती करेंगे? ना कोई और है ही कोनी। इसा कौन है बता, जो नहीं टक्कर? मैं कितनी बार देख लूं, जितनी बार देखा फोन पर बड़ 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 लाग्या ही रहे। किसे तै प्यार तै ही बतला लिया करे। मैं एक बताऊं, उसने समार के ने, फिर प्यार तेरे। किसने समारेगा? सचिन वाला भाई ने। क्यों? क्यों के? पागल है? माँ, फिर एक बात बता, नू थोड़ी है कि भाई निचला टिकले। माँ, एक बात बताऊं, बाबू सरपंच है गाम में, यो कोनी के फिर उसका फायदा उठाओगा। फिर कि मैं धाक तो होनी चाहिए गाम में। फिर नू दिखाओगा लोगां ने पीट के, गुंडागर्दी खिंडाओगा। इज्जत बनानी सीख लो। फिर इज्जत बाबू ने बना रखी, पर तेरी बना रखी है। फिर तै उसकी खराब करेगा ही बे। अरे माँ, एक बात बताऊं, जब कोई कान दे बिठा ले, नू कोनी, वो कान में मुत्तेगा। कोई कोनी मुत्ता है, ठीक सै। और टिक के खा ले, और औरां ने भी टिकण दे। तेरा बाप की इज्जत सै, वा इज्जत बना ले, तै भी किमे इज्जत कमा ले, ठीक है? उसने कमा रखी नुए, बदी ना घाल ले। माँ देख, मैं तो सुनी कोन जागी से की, जब कोई मन्ने मैं कहेगा तो मैं चार सुनाऊंगा। इतना देही मत ना लिकड़े, ठीक सै? ये जिम जाम मारे है ना, तो तू नू ना सोच लिए दुनिया ने मुट्ठी में कर लेगा। फिर माँ की करूँ, पिट के घर आ जाऊँ? तो मैं पिटण की कड़ा कहूँ हूँ, तो फिर इसका मतलब के है? तो कोई मन्नै किमे गाल में कहेगा अर मैं उसकी सुन कर राख दूंगा, बस यो काम मेरा तो। कोई कोनी बोल रहा, ठीक सै। माँ, एक बात बता, फिर मैं बावळा हूँ? अगर मैं बावळा तो तन्नै पाड़ राख्या हूँ। दिमाग में कमी आ रही है तेरा। फिर किते बदलवा दे दिमाग। तो कुछ समझ ले, नू तो देख ले, इज्जत सै अपणी थोड़ी बहुत है। फिर मैं किसे नै उल्टा थोड़ी बोलूं हूँ, अगले खुद मेरे में पड़े माँ। मन्नै तो नू लागा, थोड़े दिन में तेरे उलाहने ना आण लाग जा, तेरे लखण देखी। ऐसा ही उलाहने आवेंगे तो। के कही? सही कहूँ माँ, मेरे को किसे सुणी कास कोनी जाते। मैं सुन सकूँ तेरी और मेरे बापू की बस, तीसरा माणस। हमनै कोनी बोलता कोई भी आकर नू। फिर तम घर तै बाहर कड़े लिकड़ो हो? क्यां तै मैं कोनी लिकड़दी, तेरा बाबू कोनी लिकड़दा? पंचायत में बैठण लाग रहा, वो कोनी आंदा नू छोड़दा। फिर माँ, ये चल ठीक सै माँ, कि मैं के करण लाग रहा, बैठा रहूंगा, ठीक है? और मन्नै काम कर दे, तू चूड़ी पैंट लाके मन्नै दे दिया। थोड़ा सुभाव बदल ले, सुभाव बदल ले। माँ, एक किमे ना बात। सुभाव बदलण में के करूं मैं? नू देख ले, अपनी पूरा गांव में इज्जत सै। ना मेरा कोई मार दो, मैं अपना घर आके बैठ जाऊं। कोई कोनी मार, कोई कौन मारा था, नू बता। घणे हैं। दुनिया के बालक सै, के ओपन में आणा है तन्नै? नू कुहाणा है के सरपंच का छोरा वो जा लिया और वो जा लिया। बढ़िया नाम होगा ना। फायदा ठाओ के तम? माँ, मैं तो किमे कोनी जानता। तू भी गरम होण लागी मेरे पे। मैं नू ए ना होंदी गरम, तेरे लखण देख के हूँ। टिक जा, किमे ना बात में हाथ जोड़ूं तेरे आगे। ठीक सै। और वो आके उसनै बेरा लागेगा फिर, धरा नहीं का तेरे दो चार। बाबू तो किमे कोनी कहवै माँ, तू ए गरम हो रहा है। बाबू तो नू आगे कोई बात कोनी। कोनी कहवै, मन्नै कहै, नू कहै तन्नै बिगाड़ दी तेरी औलाद, तू सिर पर बिठा रही है। थमनै तो किमे कोनी कहंदी, ज्यां तै मैं भोंकूं तेरे गेल। बोले, कोनी बोलता मैं किसे नै, कोनी कहूँ किमे, बस खुश? हाँ, खुश। तो तेरा सुभाव बदल ले, ठीक है? हाँ, ठीक है। अर ये लड़ाई झगड़ा बंद कर दे। फिर माँ, एक बात बता, एक रोटा आ गया, भाषण देने लगे, रोटी खा लेनी थी। फिर पहला बता दे रे मन्नै। तन्नै बूझण मौका दिया? फिर तक मैं इसे क्यों करा करा? मैं इतनी बोलूं? टाल कर दे, फिर आगे तो कोनी उलाहना कोई। ठीक सै, मैं ये लाई तेरे खातर। ठीक। रे मानसू। हाँ बाबू। उरै आ। हाँ। हाँ। के कर रहा था? करूँ था क्या, तो मेरी मम्मी लेक्चर देने लगी, माँ। तेरी मम्मी तो माँ, वा बात तो ठीक सै, लेकिन बात कोनी, मम्मी कही अर माँ कही एक सी बात सै। आजकल तो मम्मी घणी कहे, माँ घाट कहे। ना, मन्नै तो माँ अच्छी लगती है। वो तो बात ठीक सै। फिर एक बात है, तू ये लोगां गेल पंगे क्यों लिया करे? तेरे के आंट लाग रही है? तन्नै बेरा लोगां जाड़ बड़ा है। अगर बाप तो सरपंच बन गया, इनके सुथरे दिन आगे, अर क्यूकर उल्टे लागे इनके। बाबू, तू भी शुरू हो जाए। इब तो मेरी माँ का लेक्चर सुन के आया हूँ, 1 घंटा हो गया, रोटी भी ना खाई इब। अरे भाई, मैं तेरे फायदा ही कहूँ, नुकसान ही कोनी कहंदा। पर बाबू। रोटी तो खाई जांगी, अपने घर सै, गोडे पर खा ले, फिर ये लोगां उलाहने, तन्नै बेरा है। वो कहा करे ना, जब घणा धोला पहर रहा हो ना, और उसका एक दाग लाग जाए, दिख्या करे है। और जो सारा लतड़ा काला पहर रहा है, उसके से कई दाग लाग जाओ बेटा, वो घणा ही मैला होगा तो लोगां नै बेरा पड़ जाएगा कि यो मैला है, ना बेरा कोनी लागे। अर यो धोळपोश रहना बड़ा हंसी खेल कोनी, बड़ी मुश्किल काम है यो। फिर बाबू के करूं? इब कोई मन्नै किमे कहवैगा, मैं सुन के आ जाऊंगा। या ए बात सै, जै देही में हांगा है तो हांगा नै पालना सीख, उसनै अपना समेटना सीख। एक बात तो, एक कमजोर आदमी है, उसके ऊपर जब अपना हांगा दिखा दिया तो के फायदा होया? बाबू, मैं कमजोर? मेरे तै कमजोर सै कौन धरती पे? बेटा, मन्नै तेरी, मेरी, किसी और की तो बात ए कोनी कही। मन्नै तो तेरी एक बात समझाई सै, अगर जो अपने तै कोए कमजोर दिखे तो उसका साथ दिया करे, ना कि उस पर गुस्सा करया करे। और गुस्सा उसमें आया करे जो कमजोर आदमी हो। बाबू, मैं पंगा उसे तै ल्यूं जो मेरे तै भार्या दिखे, मैं कमजोर तै कोनी लड़दा। अच्छा, न्यू बता, तेरे तै भार्या दिखे, उस गेल पंगा लेगा तू? फिर अगला खुद में पड़ेगा तो के करूं? हाँ, तो वो तो चाहवै है। अगर हम तो भुंडले सां और म्हारे गेल कोए और भी भुंडा हो जाए। बाबू, उसनै तो बेरा पाटै है, हांगा किसे और में भी है, उसमें कोनी। चलो भाई, ठीक है, बाबू, एक बात बता दे। जो देही में जोर हो तो फायदा के हो, संदूक में धरणा थोड़ी है। जब घर में सोना चांदी हो तो पहरा जागा। ठीक सै भाई। तो ठीक सै, फोन ये फोन आ रहा है किसका, देख जाके ना। ये फोन आले भी कोनी टिकण देने। इसा सरपंच पुंजड़ बगड़िया है, आधे आन रो। ये फोन में लिकड़ जाए, को घटी बधी है मेरा। किसका आ रहा है? कड़ै वो सरपंच? क्या है? कड़ै तेरा बाबू? है? तेरा बाबू कित है? मेरा बाबू गाम में है। गाम में कड़ै जा रहा है? के बात है? ये काम आवेंगे थमने। क्यों, के काम कर दिया साला मैंने? वे म्हारे प्लाट के कागज थे, मन्ने दिए थे तेरे बाबू तै, अर म्हारा प्लाट बिकवा दिया। तो सही करया। सही करा क्यों करा? देख। के देखियो, खाली पन्ना है। हैं? खाली पन्ना है? मैं तो रजिस्ट्री लाई थी। बात सुन ले, जा आँख नहीं है ना तो बनवा ले, फ्री में बना आजकल। ये के खाली पन्ना है? पकड़ ना, बाबू ने मिटा दिए से अक्षर है। तो वे कर रहा है, के कर रहा है, बेरा ए कोनी, के करके छोड़ेगा, म्हारा प्लाट भी बिकवा दिया, मेरी रजिस्ट्री भी खूगी। एक बात बताऊं, घणी स्याणी ना बना, ये खाली पन्ने ले गए, के करे तू? मैं बताने ला रही, राह में गेरी आई मैं किते। फिर गेरे के टोह ले, अड़े खड़ी है। टोहनी तो मन्ने पड़ेगी। फिर मैं टोहूंगा, अक्षर पर टोहगा। घणा ना बोले, ठीक है? तेरे बाप की तो इतनी इज्जत है गाम में, और छोरा देख के निकम्मा पैदा कर रखा। तेरी माँ कित है? ना मेरा बापू है, मन्ने की कह तू, हैं? मन्ने ही मैं गिरा है। तेरी माँ कित है? के बात? ए ताई, ताई ए। कड़े गई? तू चुप हो जा। कौन है? चुप। राम राम ताई। राम राम। चुप करवा ले इसने, कितना बोल रही हो। क्या बोल रही हो? क्या बोला? क्या बोला? ए, मैं क्या बोलूं? मैं तन्ने जानू हूँ। ये मारे, मार तो लाड़, मन्ने की कही भी है, तन्ने तम माँ बेटा तो पाछे बतला लियो, ताऊ कित जा रहा है? बाहर काम में जा रहा। देख ताऊ ने के करा। खाली पन्ना ल्या के दूंगा, मारे रजिस्ट्री खोटी। ए, यो तो मेरा, मैं खोया ही किते, ताऊ के चक्करां में। फिर माँ मन्ने क्या करा? चुप हो जा, या बोलण लाग रही, मैं सुनण लाग रही। बैठ जा तू चुप चला। और घणा ना बोल्या कर। ए ताई, हाँ, मैंने कहूँ थी उस ताऊ ने समझा दे, म्हारा प्लाट बिकवा दिया। किसने? उस ताऊ ने, सरपंच ने। देख ले के, जो है वो तो कहूँगी। नाम नाम का सरपंच बन गया वो। तै भी इतनी ना बोल, कोई बात नहीं, आ जाएगा सन घरा और फिर आ जाइए। ए ताई, छो माई तो बोलूंगी, ले बोल, म्हारा प्लाट बिकवाया, थारला दे दे, मैं तो ना बोलूंगी जमा भी। हाँ, म्हारा कब्जा कर ले तू। चुप करवा ले इसने। फिर तै भी ना उतने उछड़ा है, ठीक सै? यो किमे ना कहंदा। मैं साची बोल रही हूँ। मैं बोलण लाग रही, मैं कहण लाग रही, सन आ जाएगा घरा, कर लिए बात। मैं के बात करूंगी, समझा दिए ताऊ ने, कह दिए म्हारा प्लाट उल्टा दे देगा। अर इब तो मैं जाऊं हूँ, ले मेरी रजिस्ट्री टोहूं जाके, कड़े खोया ही मैं। रजिस्ट्री टोह ले, ठीक सै? अच्छा ठीक सै, दोनों माँ बेटे एक से पागल। आराम से बात करें ना, मैं दूसरे का आगे तन्ने धमकाऊं तो अच्छा लगे? सोच ले किमे, समझ ले ना, म्हारी इज्जत खोवत है। माँ, मन्ने के कर दिया? रजिस्ट्री आ गया। इज्जत तो बता, कोई बात नहीं, मैं आप बोलूँ, अरे तै क्यों बोल्या था इतना? माँ, रोटी खा ले। तै बुलाया ना कर मन्ने, ठीक सै? तन्ने नू बेरा है। रोटी खा, रोटी खा लेना, मैं बैठा। माँ भी भाषण देने लगी। बता मन्ने की। राम राम भाई, राम राम। ठीक सो? खुश रहो। हाँ, ठीक ठाक भाई। थारी सुनाओ, ठीक सो तमे? ठीक सां ताऊ। चलो। ताऊ, सांझ काल मैं घर नै आऊं, अरे फिर थाम उरे मिल गए, थोड़ी बात करनी थी। के काम था भाई, काम बता। वो माँ आई कोन थी राशन कार्ड खातर? हाँ। वो माँ आई थी ना थारे धोरे राशन कार्ड खातर, तो वो बन जाएगा के? कितने दिन और लागेंगे? भाई, दिन दाना की बात नहीं है, जो मेरा वाला काम था वो तो मैंने कर ही दिया। अर वो थारा रामफल नहीं है, उसे ने कटवाया है वो। यो बिघन तो उसे ने करवा राख्या है, के करां ताऊ, न्यू कह्या करें ना, घर के जड़ काटे, वा बात हो रही है। न्यू था ले थाम राशन कार्ड पास करवा दो रे, तो दो सेर दाणे म्हारे भी आ जा रे, गुजारा सा हो जा रे किमे। बेटा, या बात तो ठीक सै। फिर दूसरी बात या है कि थारा परिवार का मामला हो गया। ये मैं जब बीच में बोलूँ ना, तो न्यू कह देंगे, ऐसा सरपंच बण्या, लोगां ढूंढ ढूंढता फिरे है। ना ताऊ, गाम का सरपंच तो लोगां की भलाई खातर ही तो बण्या करे है। अर फिर कह दियो, मैं तो भाई भलाई करूँ था इनका, किमे बुरा तो कोनी करया। बेटा, एक बात कहूँ तन्ने, जब मेरी माने तो, जो थारी या रूड़ी है ना, सीर की है, रामफल गिरधारी। और उसका दावा इसके ऊपर सै, न्यू कह या रूड़ी मन्ने दुआ दे, और जो थारा बाहर भाई प्लाट सैं सीर के, उनमें दे दूंगा बदला में। बेटा, यो जो थारा आपस में समझौता हो, तो कर ल्यो ना। ना ताऊ, या बात तो कोनी बना, तो कह दियो बेशक, मैं तो बोलूंगी तो मुंह मोटा होगा फिर। बेटा, हम तो म्हारा यही राखांगे। फिर एक काम कर ल्यो, जे या ताम राखो, तो उस आली रूड़ी ताम ले ल्यो, उसने मैं कह दूंगा। न्यू है बेटा, थारा भी एक जगह हो जाएगा और उसका भी एक जगह हो जाएगा, और फिर थारा आंट भी कोन लागेगी किमे। ये छोटी मोटी आंट न्यूए लाग्या करे हैं, आपस में परिवार में न्यूए खसिये बंध्या करे हैं। और बेटा, स्याणा बालक हो ना, और राड़ ने मेट्या करे, ना के जगाया करे हैं। चल ठीक सै ताऊ, थम कहो तो घर नै बात करूंगी मैं। जै घर के हाँ कर देंगे तो फिर मैं कौन सूं, कर लेंगे भाई आपस में बोल बतला के। भाई छोरा तो समझदार सै, वो तो ज्यूकर कहांगे न्यू मान जाएगा। अर घणा डर तो भाई आजकल यो थारा बीरबानियां का सै। क्यों, थारी सरकार हुई बेटा, बुरा ना मानिए, जड़ै देखां हां उड़ै थारी चाल रही है। आजकल ये टिंगर एक मिनट में कह दे हैं अक ताऊ मन्नै कोनी बेरा, घरां बतलावांगे। पहले होया करी मर्द माणसां की बात, वे तो इब रही कोनी। अर भाई तम देख ल्यो, जै न्यू चाहंदे हो फैसला हो जा, दोनों घर बसे रह जा, तो बेटा दीवा लाग्या रह जाएगा। ठीक सै ताऊ, वो तो ले देख लेंगे। फिर मैं न्यू कहूँ थी, सारी बीरबानी भी एक सी ना होंदी। ज्यादा थम बीरबानियां की काट ना करया करो। बहुत सी लुगाई इसी हैं जो घर बसाऊ हैं, फिर उनकी कदर तो कोनी होंदी। बेटा, इस बात का मन्नै बेरा है अर तू भी समझे है, आज का टेम दोयां की कदर कोनी, गऊ की अर बहू की। आजकल रांडी की डांडी घणी कदर हो रही है। अर बेटा, कोई बात कोनी, वो कह झील का पाणी झील में जाया करे, कदे न कदे समझ में आ जाएगी अर उल्टी बहुआं की अर गऊआं की कदर हो जाएगी। ओहो, सच्चे ताऊ, एक गां दुआ दो ना मन्नै, एक दे ही छोड़ांगे, कोई बढ़िया ही हो तो थारी निगाह में। ए बेटी, तन्नै तो मन की बात ले ली, न्यू समझ ले अक गऊ नै तो कोई पाळदा ए कोनी, अर गां तो बहुत सुथरी सुथरी लठ खांदी हांडै है। कम तै कम एक गां तो तू पाळेगी, उसका तो न्यू समझ ले पेट भर लेगी। और ताऊ काम के है करणा, न्यू डांगर ढोर हो जाएंगे एक आधा, तो उनका बहम मैं भी लागी रहूंगी। ए बावली बेटी, काम धंधा क्यों, न्यू समझ ले गऊ का दूध तो अमृत हो है। गऊ का तो ईब तो कोनी ले, टेम बदल गए ना, तो पहले बळद का झाड़ा लुवाया करते बाळक के, किमे वो तकलीफ हो जाए तो। घणा तो मन्नै भी कोनी बेरा, फिर न्यू जरूर बेरा है अक गऊ घर में अच्छी हो है। हाँ, न्यू मन्नै सुनी ताऊ, जदे कहूँ थी मैं। राम राम भाई, राम राम। ठीक सै बेटा, कर ल्यो काम, अर भाई तै बात कर लिए एक बार, न्यू कहो रूड़ी अपनी इकट्ठी हो जाएगी, कै तो दे दो और कै ले लो। ये रोज रोज के आपस में पाड़े तुआड़े भी अच्छे कोनी होंदे। वो तो कर लेंगे ताऊ, थम राशन कार्ड वाली बात पर ध्यान दियो थोड़ा। राशन जल्दी करके करवा दो ताऊ, थारा तो हाथ में ही सै। बेटा, मेरा हाथ में कोनी, मेरे हाथ कट रहे हैं। मेरा हाथ में यो है कि मैं थारा सिर्फ वो मोहर मार सकूं, आगे मेंबरां का भी काम हो है। और कोई बात ना, उन्नै सुसरां नै समझाऊंगा मैं, अक न्यू गैल कोन दाब्या करै, और उन्नै कह दूंगा, यार रूड़ी भाई तै दे दे, और तन्नै प्लाट में दुआ दे। ठीक सै बेटा? ठीक सै ताऊ। ठीक है, और घर परिवार में सारे ठीक सै बेटा? हाँ, अपना तो ठीक सै ताऊ। मेरी ताई ठीक सै के? तेरी ताई ठीक सै भाई, वा तन्नै बेरा साढ़ सूखे नै सामण आ जाए, इसी रहे वा। ना, मेरे जी तो मिली थी, न्यू बोली गोड्यां में दर्द सै। गोड्यां में दर्द उसका कदे हो जाए, कदे ठीक हो जाए, कदे न्यू कह दूं ना, चल तेरा ऑपरेशन करवाऊंगा, रोहतक ले चलूं, उदन तो न्यू कही ना, मैं तो घोड़ा पर गई सूं। ऑपरेशन क्यां का करवाओगे ताऊ? गोड्यां बेटा, आजकल गोड्डे नए घले हैं। अच्छा। हाँ। थमे बढ़िया ताऊ, गोड्डे नए घलवा दोगे ताई के? ए बावली बेटी, मैं के न्यारा सूं, अमरीका तै जद घलवा के आए हैं लोग। अच्छा। और अपने अंता बामण दे घोड़े ढाल चलण लग रहा। मैं तो एक तेल आवे गोड्यां की मालिश की, वो बताई थी ताई तै, बेरा ना मंगवाया कि नहीं? वो मंगवा लिया हो ना, मानसू शायद तेल लेके देगा। ठीक है बेटा। ठीक है ताऊ, करियो गौर थोड़ी। हाँ, जरूर भाई। के बात सै? टेंशन सी में बैठी है किमे? बात के है? वो टिंगर नै समझा ले। टिंगर की तो बात मन्नै न्यू लागे है अक तू इसकी असली माँ कोनी, सौतेली है। सारी न्यू बताए जा, टिंगर नै समझा ले। तेरा टिंगर, तेरा के लगता कोनी, मार दो थप्पड़ सुसरा है। मन्नै तो वो जबे भळोणी है, ठीक सै, अर मन्नै उसके लखण ठीक कोनी लागते। या तो गड़बड़ सै, तो उसकी भळोई माँ लखण के बात है? हैं? घुल ले एक जगह। घुलै कोनी, उसनै बोलण का कोनी बेरा, ठीक है। रोज तो कदे उसकै मारूंगा, उसनै फोड़ूंगा, उसनै न्यू करूंगा, रोज लड़के घरां बड़ै हो। अर तन्नै लागे डर? ना, मन्नै डर क्यों लागे है? और? मन्नै तो जब बात में भळो ले वो। मैं बताऊं, माँ ए बाळक नै लखण दिया करै, बाप का गया, बाप तो न्यू हांड्या टक्कर मारता, कोई खेत में चले गया, किते गाम में चले गया, किते पंचायत में चले गया, किते रिश्तेदारी में चले गया, घरां तो बीरबानी रहा करे। माँ तो डरया कोनी करे बाळक। अच्छा। डराणा है भी वो। धमकाणा है वो, डराणा कोनी। और आ रहे, देखी। वा टीना आई थी कल। हाँ, आओ बहू। हाँ, उसके गेला जिद्दी लगाण लग गया, भिड़ गया, उसके सामने बोला, जा उसने इसका आगे धमकाऊं। डट जा। हाँ, के बात सै? हैं? तंदरे का डंडा रहता हूँ। एक आधा और ठीक। क्या हो गया बाबू? हो गया के? ये तेरी माँ के कह है? के कह? न्यू कह लोगां गेल घुल पड़ा है, बहू किसे गेल। वो बहू तै के बोल्या तू? बाबू, एक बात बता, आड़ै आई खाली पन्ना लेके। हैं? हैं? आ फिर तन्नै गाल बकै। मन्नै? हाँ। के कहे सारा? एक बात बता, वा तो बातें बतावै थी। हाँ। और दूसरी बात, फिर इसने बोलण का के मतलब था? मैं रही, मैं सुणू थी, बाकी मैं ना कहती। बेटा देख। बाबू, मेरी माँ के तो कहीं बोले कोनी। और पहले नू कहती, वो खाली पन्ना लिया ही आड़ा रजिस्ट्री का, और नू वो बेच दिए, नू मैं उनके के कह दी तने। खाली पन्ना कोनी, वो पड़ क्या होगा उस पर, वो रजिस्ट्री थी उसकी। फिर बाबू देख के भी लेना चाहिए। सारा कसूर मेरा काढ दे। बेटा, बात तेरे आली भी ठीक सै। फिर जो तेरी माँ कहे ना, या भी गलत कोनी कहंदी। या न्यू सोचे है कि मेरा बालक सारा भलाई ले, लोग बड़ाई करें। अरे एक न्यू कहवैं, अक फलाणा का छोरा आड़ै सिखड़या था, उसका मार दिए, आप पिट गया, अच्छी बात सै यार। ये बात है ना, इसके काना पे को जा है, ठीक सै, गोलदा कोनी ये बात ने। अर करड़ा हो जाओ, मैं पहला इब्बे बताऊं, फिर न्यू दे बताई कोनी। माँ, थारी सारी तो मैं मानण लाग रहा, फिर मैं मेरे में कमी काढ दो, तम थारे बारे में उल्टा बोला, सुनी थोड़ी जाए। अच्छा, कोई बात नहीं, मैं बताऊं, सरपंच तो गाले खाने के हुआ। अर गाला तो गुमड़े कोनी यार, टाल के कर दे। भाई बाबू, मैं तो कोनी सुनी जाए। ठीक सै, तू ना सुण्या कर, तू तेरा काम करया कर, ठीक सै? जा खड़े हो ले। पढ़ाई में ध्यान दिया कर। कोनी इसका पढ़ाई में ध्यान, बिगड़ रहा है यो। ठीक है, और आज भी काना पे की मार गया। और ना, पहले तो मेरी बात सुन, किमे कोनी बिगड़ रहा। अरे एक बात और, बालक सै, जे इब खेल कूद नहीं तो कद खेल कूदेगा? तो हिसाब सिर का होया करे। हिसाब तो किसी और आना को जानता है। ये खेल कूद और कुश्ती पुश्ती तो है करे जवानी में। और ये मैं कुश्ती करूंगा, बावली बात करे तू। ठीक है, जिस दिन उलाना होगा ना, उस दिन भुगत लिए तो ना मानना मेरी। एक बात आ, उलाना किसका कोनी आया आज तक? मेरा कोनी आया के? अरे कोई बालक होगा किसी का तो उसका जिक्र भी चलेगा, उसका उलाना भी आओगा। और दूसरी बात, देख सैनी, खाण पीण का, ओढ़ण पहरण का, यो तो है लाड। और किमे जो उलाना आ गया तो यो डोगा देख। तो अपना ने पहला ही समझा ले, मन्ने लखण लाग गए। समझाने की बात या, पहले तो पिटेगी पाछे ही हो। तो जब मैं क्यों पिटूंगी? तो कहने तो काम चल गया तेरा। तो मैं पिटूंगी क्यों? मैं बताने लाग रही, अपना ने काबू करे। तो काबू क्यों कर करो? इन्हों काक मंगा ले हंडू साबत गाम में। ये पे काना पर की मार गया, आवा उससे के लाभ पेल स्यामी होने हैं। तो ये बात तू है समझाओ, घरां तो है रहे। और जो कोई आप ना राम में ना भी किसी की इज्जत करना जाना, अगले का स्यामी दे पाड़ा है। कोई बात कोनी, आगे समझा देंगे। और छोटी मोटी बात हो जाए, अगर घणा बालक के गैल पड़े ना, तो बालक न्यू सोचे घर के मन्ने मारे करेंगे। मन्ने किमे नहीं कह देगा, फिर नू नहीं कह देगा, उसकी बात ना बताई। ठीक सै, तो भी तेरी पीठ झाड़ ले, और मैं की जाऊंगा। पीठ क्यों झाड़ू हूँ मैं? कहने लाग रही, उसने समझाया कर। तो इन्हें घोल के प्याऊं के माणसां नाल तो कम है। घोल के क्यों प्याओगा? और के? इसके लक्षण तो देख। तो कोनी मानदी मेरी। एक जो टादर जी कंधा ना, भाई समझा देंगे, समझा देंगे। अरे एक बात और है, मीठी मीठी बोल के धोरे बैठा लिया कर इन्ने। अर न्यू कह बेटा देख, खान पीन के लाड होया कर। किसी के बोलने ना तो वो ही घणा मीठा बोल जा, मन्ने बोल दे। हाँ, तू बड़ो ही माजे जब्बे, हैं? तो जब आप तो बताओ नहीं, और ना, रोज चूरमे कर कर तो तू दे, और दे तड़वाओ कौन हुआ मेरी? मैं इन्हें घणा समझाना बैठूंगा, ढाल का मोइस दे, बुढ़ापे में सीधा भी कोनी होया जागा। तड़वाओ ये मन्ने। जा चाय घूंट बना ले, चाय पीवां दोनों जने। थारा दोनों का बात तो समझ में आ रही है। और तेरा समझ में आ रही है। अच्छी लाठी भी साहब है, समझ में कोनी आंदी करा के। अरे वो टिंगर बालक सै, खेल कूद दो गाए, थोड़ी बहुत मस्ती मस्ती कर लिया करे। या वो खामखा बहम पकड़ रही है। टीना, के करण लाग रही सै? झाड़ू काढूं थी बेबे, ठीक सै? आए झाड़ू तो कितने काढ ले बेबे, उल्टी धूल हो जाए, बेरा ना की हो रहा है। बस इसा मौसम चल रहा। और तू बता, कुकर आई? ए, मैं तो नुए आ गई थी राजी खुशी। नु कहूं थी, हाँ। वो घी दे दे 2 किलो। घी बेबे इब तो होया कोनी है, होया था वो मैंने मेरा घरा भेज दिया, अगली बार ले जी। अच्छा, मैं ताई बाला धोरै पूछ के आई हूँ, बोले म्हारे तो कोनी बेबे, उस टीना धोरै चल जाता है भी नाट घी। 10 एक दिन पाछे ले जाइए, 10 एक दिन पाछे तो दे दूंगी। अच्छा, चल ठीक सै, तो 2 किलो घी तोल के धर दिए मेरा, और मन्ने बता दिए, ठीक सै? ठीक सै। अरे मैं न्यू कहूँ थी बेबे, हाँ। मेरा तो बन जाएगा ही राशन कार्ड। कुकर है? क्यूकर के? वो हमारी जमीन नहीं है रूड़ी वाली। अच्छा। हाँ, वो दे ले करेंगे और फिर बोले बोले बन जाएंगे। किसने कही है, सरपंच ने? हाँ, ताऊ सरपंच मिला था, बहुत अच्छा आदमी है बेबे। हाथों हाथ नु बोला। मेरी भी जगह ले ली उसने। और तू कह रही है किसा रंग का राशन कार्ड बनेगा तेरा? गुलाबी रंग का। अच्छा है, म्हारा तो पीला में तभी नाम काट दिया उसने। तेरी क्यूकर गुलाबी की हाँ भर दी, और म्हारा प्लाट भी खा गया। हाँ, प्लाट खा गया? प्लाट क्यूकर खा गया बेबे? और बेबे, म्हारा तो प्लाट भी खा गया, इतनी मेहनत तो लिया था हमने, और प्लाट प्लाट के म्हारा तो राशन कार्ड में तो नाम भी कटवा दिया। अच्छा है, कोई बात नहीं, तो माड़ा मन ना करे, जाके आ एक बार सरपंच धोरै, के बात थी, किस तरह थी, नू पूछना है। एक के उसने रोकाऊं रोज की रोज, पाछे सिक भी गई थी, उसका छोरा ने लड़ाई कर ली थी। छोरा ने लड़ाई भी कर ली? जा आई मैं तो। ए बेबे, जिसा तेरा व्यवहार होगा ना, उसा ही अगला का होगा। इसी कोई बात ना है, मैं के लड़ाई खोरी हूँ। तने बेरा ना उसका छोरा कितना बेकार है। ना बेबे, मन्ने तो कोन लाग्या इसा, मैं भी तो जाऊँ उनका करना। ए चल, तन्ने तो लगदा ही कोनी वो तेरा। कोई ना बेबे, तै भी फंसे किसे दिन, तन्ने भी बट्टा का लावेगा वो सरपंच, ऐसा बेकार है। हे भुंडा मुंह आली, के बोलण लाग रही है? थोड़ा बोलण का लखण तो ले ले। बट्टा का लाणा, के हुआ यो बट्टा का लाणा? ऐसा ही बोल रही हूँ मैं, तू देखिए तो के के करेगा वो भूखा सरपंच। किम्मे ना करे। अरे ना, थोड़ा मोटा तो सभे सरपंच खावे हैं, यो के ताऊ न्यारा खावेगा। तने तो ने सारी ओली ओली बात आवे बेबे, तेरे तो किसे टाइम आ ले चाहिए, ये बात पाऊंगी तेरी। तू ना सुन उसकी बुराई, है ना। बुराई की के बात से बेबे, इतने अच्छे काम करण आ रहा, तू कौन किसकी बुराई? अच्छा करा, हमारा ना करा, मैं कुकर बड़ाई कर दूं उसकी बेफालतू की। सारे गांव की भलाई करण पे लाग रहा, ठीक से, म्हारे एकले का को करदा ने, और थारे एकले को बुरा करदा ने। ए चल ठीक से, टाइम बतावेगा, कदे ना कदे तो थारे गेल भी करेगा इसे वो। क्यों करे म्हारे गेल ऐसा? टाइम बता देगा। अच्छा सुन, लड़ाई ना करया कर तू, या बात मैं तन्ने कई बार समझाए जाऊं। गली में तो कई शिकायत आ ली है बेबे, फलाने की बहू नो, फलाने की बहू नो, तेरे बारे में सारी इनो कहवे हैं। ए बेबे, तू सुधी है, तू सुन ले किसे की, मेरे पे ना सुनी जा नू किसे की। सुनने की बात कोनी टीना, थोड़ी सी हलीम में खेचा करे, नीचे खेचेगी ना तो सारा काम सही होगा, सारा ना अच्छी लगेगी। ना बेबे, मेरे बस की बात कोनी, आड़ा तो सुनाए बिना ना रहा। क्यों सुन खाऊं मैं, किसे का आगे का खाऊं हूँ। ए ठीक से, तू के फिर मानने से मेरी बात है। मैं नू कहूँ थी, वो शाम लत्ते देखण चाला ना तो मन्ने भी बुला लिए। ठीक से, बुला लूंगी। आज चाय पानी पिया दूं तने। पी राखी से चाय पानी, घर ने जाना, काम पड़या मेरा तो, सांझ की तैयारी करूंगी, छोरी खातर सूट साट काढूंगी, देखूंगी, एक मनियारी कत लिया दूंगी। ठीक से, उस सरपंच की बताना आई थी के? मैं तेरे घी की पूछण आई थी, फिर तने कर दी जे। ए, अच्छा बेबे, ठीक है, कर दूंगी दो चार दिन। ठीक से, घी जरूरी कर दिए, ठीक से के? ठीक से, उस सरपंच की घणी बात में ना रहा कर। कसूती लुगाई से भाई तू तो, चल जाएगी बे। तू जावेगी। होई रह तेरे तो। अच्छा, ठीक से। हांडा वो दुनिया का नाम से। और सरपंच ने थोड़ी प्लाट खाया थारा, खानी ये खा गए होंगे, नाम बेचारा ताऊ सरपंच का हो गया। ताई। अंजू। राम राम ताई। राम राम। ठीक सो? हाँ, तेरी सुना। के करण लाग रहे हो? ना, कुछ नहीं, बैठे थे। बोल। ठीक के सो ताई, मैं तो कोई काम आई थी। बोल। ताऊ कित जा रहा? ताऊ नहीं दिख्या रे। ताऊ बाहर ने जा रहे हैं। अच्छा, हाँ ताई, तने वो कोन सुना? म्हारले गली में झगड़ा हो गया, सिर फूट गया आपसरी में, उनका कोन जा रहा ताऊ? बेरा कोनी, बता के कोन गया, वो तो कहता गाम में जाऊं, लेकिन मेरे तक किसी बात का जिक्र कोनी है। के बेरा वो चाचा मामन और को कसुते लड़ाई हुई थी भाई, सवेरे लागे थे कुत्ता बजान, नहीं शांत होया है। मैं तो मौका सा देख के लिकड़ी हूँ बाहर ने। इब तो बढ़ रहे हैं आपसरी में भीतर। आई तो थी पुलिस पालिस भी। आग भरी पड़ी है दुनियादारी में, हांडे सिर फुड़वांदे। और? टिक के तो खाया जांदा कोनी। अच्छा, मैं सोची ताऊ उड़े जा रहा होगा। उड़े जा रहा होगा, फिर मन्ने बता के ना गया। अच्छा, बता के कोन गया। और ताई काम कुम कर लिया? हाँ, काम ने के काम है, कर लिया। अच्छा, मैंने तो। हिमांशु कोन दिख्या? हिमांशु भी निकल आए हैं बस, इधर आ गए। हो गया उसका कॉलेज पूरा? हाँ, हो गया। अच्छा, ठीक से। फिर कॉलेज पूरा हो गया तो ये बता ई। इब के कोर्स कर लेगा, और के वो क्या करेगा, क्या के ना करेगा, वो तो उसका बाप जाने, वो जाने। अच्छा, ठीक से। फिर मैं नू कहूँ थी ब्याह की भी उम्र सी हो रही है। ना, उम्र तो कोनी हो रही उसकी, 18 का तो होया है। 18 का होया है? और उम्र दे ही का लगा, खाया मैं सोची 22-23 का तो हो रहा है। ना, उम्र दे ही लगा, 18 का होया। अच्छा, फिर तो थामी भी क्या ना रिश्ता रास्ता करो थे? इबे कोन लेंदे हम 4-5 साल और रिश्ता। ए ताई, किसी बात करण लाग रही है? जे 4-5 साल और लिकड़ जाएंगे ना, तो कोई छोरी देण ते भी नाट जाएगा। बिहार ते ल्याणी पड़ेगी फिर तो बहू उसके। तै नू कुकर बोली है छोरा के बारे में? ए ताई, मजाक करूं, देवर लागे मेरा, ज्यां तै बोलगी थी। हाँ, मजाक कर ले, पर नू ना बोले बेबे, छोरा का बिहार तक बहू जाओगी। ना ताई, बिहार की बात कोनी, मेरे चाचा की छोरी है जमा सुथरी, लंबी तकड़ी, अपने हिमांशु वर्गी है, तो मैं नू सोचू थी कि उसका रिश्ता करवा दूं। चलो, वो तो मैं तेरे ताऊ तक आ जाने दे, उस तक पूछ के बता दूंगी तन्ने, ठीक है? ठीक से ताई, जरूर जिक्रा करियो ताऊ आगे। अर बीए कर ली मेरी बेबे ने भी, अर इब नू उस खातर रिश्ता देखण लाग रहे हैं, मेरा आगे जिक्रा कर दिया था, तो फिर मैं लबे करांगे ताऊ तो बात। इब ताऊ तो मिल्या कोनी, थामे मिल गए। ना, सांझ ने घर आओगा ना, जब मैं जिक्रा कर दूंगी, ठीक है? हाँ, तो पूछ लियो। अच्छी सुथरी छोरी है, घर का सारा काम आवे है ताई, एक भी नू कोन पड़न देवे, सारा आगा आगा अपना आप कर लेवेगी। थमने तो जरूरत है कोनी किमे बताने की। ना, हमने तो इसा टाबर चाहिए है भाई, आया गया की इज्जत कर दे, चाय पानी कर दे, और घर का काम करवाना है, और क्या हमने उस पर नौकरी करवानी है। और नू भी कोनी, छोटी हाइट की है, हिमांशु के लिए चालदी भी सुथरी लगेगी। मांजू तो है ही फिर मेरा सोना। हाँ, जदे तो फिर मेरे बेबे में भी कमी कोनी। ना, म्हारे में के कमी है? या तो है, कमी कोनी, जदे तो आई हूँ ताई, नहीं क्यां नै आऊं थी। नहीं तो कह दूं भाई मेरे निगाह में कोनी छोरा, थम आप देख ल्यो। ये मैंने देख्या, भाळा छोरा है, घर परिवार भी, थम भी ठीक सो, ताऊ भी ठीक सै। जद आई मैं तेरे धोरै रिश्ता लेके। ना, ठीक है, तू ठीक सोची। और मैं बता दूंगी, ठीक है? ठीक सै ताई। और तेरे पैरां का दर्द हो गया ठीक है? ना। तेरे तो रोवै है बेरा ना, मैं तो आई थी ना जद सुणन लागी थी, उस ताई के पैरां में दर्द सै, के बात सै? बेरा ए कोनी, ये एडी तै नीचे नीचे दर्द है। अच्छा। ये तालवा के नीचे। हाँ ताई, फिर तू काम किस तरह करे? डागा नू बस गुरड़ा लिया काम ने। अच्छा, ठीक है, थोड़ा बहुत हिमांशु करवा देंदा होगा। जरूर। हिमांशु भी करवा दे और उसका बाबू भी करवा दे। बाबू नै तो कित टेम सै, ताऊ तो नुए घणे पंग्यां में फंस्या रहवै है। कदे उसका फैसला करवाण जाओ, कदे उसका फैसला करवाण जाओ। हिमांशु की ये बात थी। या लुगाई भी चालेगी सै, उस सरपंच की बुराई कर करके, अर ये भी म्हारे नए बण जा। हांड आई होगी। काम में गई थी। के काम गई थी सी? साबत दिन है, साबत दिन उस सरपंच की बुराई है, मतलब और कोई काम सै कोनी, उससे बुराई लगी रहा करे। हमने कित तै सुण ली? मन्नै तो सारी दुनिया बतावै है, जब बुराई नहीं करा ना तो सब की दुनिया की लेटरिन बनवा दी, अपने बनवा दिया और नहीं। सरपंच तो बेरा नी के करके छोड़ेगा, म्हारा प्लाट तो खा ए गया वो, म्हारी लेटरिन नै भी खा गया, राशन कार्ड में तै भी नाम कटवा दिया, थम फिर भी उसकी तारीफ करो हो। ये सारी मेहरबानी तेरी सै, जब उसकी इतनी बुराई नहीं करा ना, उसकी बड़ाई करा, तो अपना प्लाट भी मिलता ना, राशन कार्ड में तै नाम कटता, या लेटरिन भी नई बण ज्या। बना ली, वो सरपंच तो किमे ना करे, कोई दूसरा होगा, उसकी देखो। ए भगवान, तन्नै किस तरह समझाऊं? तन्नै समझाणा अर ऊंट रेल में चढ़ाणा बराबर सै। ठीक सै, थारे समझ में तो थारे ना आंदी किसे के भी, पागल हो रहे उस सरपंच के चक्कर में, इसा के कर दिया उसने थारा? कर तो किमे कोनी दिया, फिर तू करण भी तो कोनी दे। किमे काम करवा ल्या तो तू उसकी बुराई बुराई में लागी रहे, एक आध बार उसकी बड़ाई भी कर दिया कर किते तो। क्यों करूं, म्हारा किमे काम करवाया उसने? काम करवा देगा, आपे बड़ाई कर दूंगी उसकी मैं। ठीक सै तो बनवा लिए नए लेटरिन, ले ली प्लाट की साग लेगी। खा गया वो सब एक ही में म्हारा तो, बेरा ना और के हमने खावेगा, वो जीण ना देवे। हाँ, वो तो कत्ती शेर हो रहा है, आ उसके बुटके भर है। ठीक सै, मेरा दिमाग ना खा, जा तू। जाए सूं मैं तो, हांड आई 2-4 घंटे। राम राम चाचा। अरे राम राम मनदीप। तू अच्छा सरपंच बण्या, मेरे बाबू धोरै इधर भी कोनी आंदा। भाई तेरे बाबू धोरै के, मैं तो गाम में घूम जाए, बंद ही करूंगा गाम में जाना। के बात होगी? अरे एक बात बता, साबत गाम में लठ ले हांडे जा, थापड़ता मेरे। अरे काम की जगह काम मेरा छूटा है, और फिर भी लोग न्यू कहे कि बोला किसा सरपंच कोनी ना। अरे घर तक खुआण ला रहा हूँ, सरपंच तो खाया करे हैं कि वो अपना बनाया करे। देखिए मेरे कुआड़ रे टूटे पड़े हैं, हर गाम न्यू कह बोला सरपंच बोला खा गया, और तो इसी भूंडी कहते हैं बोला लैटरिन भी खा गया। अरे मैं लैटरिन खावांगे। गांव में तो साढ़े के आदमी रहे, जितनी जीभ सै उतने जवाब सै लोगां। एक तो फटकी ही वो हनुमान वाली, वा गोली पड़ती ने, जड़ै देखूं वा खड़ी पावै सै। मेरा के मतलब हो गया? एक बात बताऊं तन्नै। हाँ। जो काम आदमी है ना बढ़िया काम करे, उसके लोग टांग खींचा करे। बात तो बेटा या भी ठीक है। अरे मानसो। हाँ बाबू। अरे किमे चा चू बण रही, ले दो मेरे यार। फिर चा चू तो ले आऊंगे। मैं न्यू कहूं था, वो म्हारा जमीन वाला फैसला करवा दे तू लायक लोग की। जमीन वाला फैसला भाई, शायद वो थारा यो आपस का रोला। अब म्हारा रोला तो इतनी बड़ी बात कोनी है, फिर तेरा क्या मान लेंगे? चा ले ले। हाँ भाई। हाँ, ठीक सै, तेरी सुणा दे। न्यू भी देख लिया, और बिना कहे कोई आ रहा है। बाबू बना के तैयार करा के दी, मैं तो बस घालण घालण ढील करी थी। अच्छा, मैंने बता फिर के चाहवा? उन्हें चाहवा तो न्यू है, बेरा के है। हाँ। तेरी क्या मान जाएंगे? कह्या तो मान जाएंगे, फिर न्यू है भाई, वाह, फिर भूंड बन जाएगी, अगर बोले एक मनदीप और कहन लुक गया। एक बात तू मानना तो वहां कर लूं, पर ना कर लूं, तू बीच का फैसला करके आइए। बाबू, तू एक काम कर ले, तू इस्तीफा दे दे, सारा गांव में गाल मिलना है। इस्तीफा क्यों दे दे? तो? सरपंच हूँ ही बना था। फिर भाई बता, सारा गांव में गाल खानी चाहिए थोड़ी है। अरे न्यू लोग बेरा के है, लोगां का कहने का काम हो सै। तू बढ़िया काम करे तो भी क्यों न क्यों कहेंगे, और बुरा काम करे तो भी क्यों न क्यों कहेंगे। फिर बढ़िया अपने टाले कर दिया काम करने, और कोई कर लिया काम। अच्छी बात कर, एक बात बता यार, पीएम और सीएम बन रहे हैं, लोगों ने भी गाल दी, और लोग तो इन्हें के, लोग भगवान ने भी गाल दी, तो भगवान आपकी जगह ते जगह छोड़ के भाज जाएगा के? भाई, बात तो तेरी सही है, फिर कई बार तो इसी सी कह दे, फिर सुनी ना, सांभली जा। चलो, ठीक है। लोगां का काम कहने का है, अपना काम है, अपना कर्म करी जाओ। भाई, कर्म करे जाओ, या बात तो ठीक सै, फिर कर्म को करण भी दे। बीच में कोई ना कोई फासर मारे दे सै। और ठीक सै, कोई बात ना, मैं बतलाऊंगा, देखा उस तै मानसिंह तै। बाबू, उस मानिए ते के बात करेगा तू? के मेरे यार मानसू, तेरे शरीर क्यों आ रहा है? सोच के बोल्या कर, तेरा काका लागा हो। खड़े हो। कोई बात कोनी चाचा, धमकाओ ना। धमकाओ के मेरे यार, आधा सिर में दर्द तो यो कर दे है। कोई नहीं, वो बालक सै, समझ जाएगा। चाय पी ले रे, सीढ़ी। चाय तो पी लूंगा मैं। और न्यू कहूँ था, जो स्टेडियम बनने लग रहा, उसका घेर घेर भी लगता था, कटवाई दिए। स्टेडियम के मैं तन्नै सोच रहा, एक तो ये जोहड़ की चार दीवारी करवा दूं मैं। अर एक यो बस स्टेडियम वाला, अर एक यो ताली गली। न्यू है तेरे धोरे पे सरपंची सै, नहीं तो ये अपने काम तो कट जाएंगे ना। रह गया तो रहेगा, अब कह रहा कौन सरपंच बनेगा, खा जाएगा सारा सुदन। अरे मैं न्यू सोचूं था, अगर अपना वाले काम करे, गाम यो फेर भूंड बांधा न्यू कहा, पहले अपना वाले करवाए सै। मैं म्हारे वाले पाछे देखा है भैया, गाम की फिर नहीं। तू एक काम कर दे ना। हाँ। जो जो तेरे खिलाफ बोले हैं, उनके हाथ तो ज्यादा लाल डोरम कर सै, फुड़वा दे साले, बुलवाई जेसीबी प्रशासन ने। अरे बावला बेटा, पहले लोग देख देख के ने, फिर और घणे जलांगे, लोग आए मैं पड़ जाएंगे। न्यू कहूँ, आदत ज्यादा लोगां के घर गली का भैंस है। गली में? हाँ। अंत का तो पूरा घर लाल डोरा में है। और यो सारे में घणा उछले, न्यू कोनी बेरा, एक दरखास्त दे दी ना, तो रोड पर कसम धरे पाओगा। तू यो काम करवा दे, किम न किम गांव का भला हो जाएगा। और जो ये कुछ बात है ना, सारी टल जाएगी। टल तो जाएगी फिर भाई, वाह बात फिर आवे। चलो ले, मैंने सोचूं था, हाँ, सुलझ जा, और ना सुलझा, आखिरी भी यो काम तो करना सै। जब वो तेरी टांग खींचना करे, रुका करे, जब कर दे गल करिए, पाप उड़ते के डरिए। बात तो तेरा वाली भी सही है। एक काम कर तू मेरा, लगा दियो एप्लीकेशन। और के? ये तेरे एप्लीकेशन लगाने लग रहे, तेरे चंडीगढ़ के भी चक्कर कटवा लिए ना। मेरे तो ये इनके तू कोर्ट में चक्कर कटवा दे। मेरे खातर तो कोई सबूत कोनी पाता, नहीं सस्पेंड करवा, आसान तो पहले नहीं है। न्यू घोड़े जाके ही जाएंगे, न्यू कुछ ना बिगाड़ सकते। हाँ भाई। मानसू, किस जा रहे थे? मैं थारे घर नहीं जा रही थी। के सिखा के आई मेरी माँ ने? ए भगवान, के पट्टी पड़ी रहो सै आँखां पे? के सिखा के आई थी? मैं सिखाण खातर आया करूँ थारे घर ने? तो? तेरे तो नहीं ये मजाक करण की आदत कोन जावे। मजाक में सीरियस बात कही भाभी, मैंने कड़ा मजाक करे। अच्छा, तो मैं सीरियस में सिखांदी हांडू लोगां ने न्यू है, घर घर जाके। और तेरा यो तो काम सै। पिट जाओगे कदे न कदे। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, हाँ। रिश्ता करवा दियो। किसका? मेरा तो हो रहा है। तो? आ रही मैं थारे भाई का, थारे की बात करूँ हूँ। माँ, मेरा? अरे बाबू की कौन सी उम्र है भला, बाबू का रिश्ता? क्यों? बताऊंगी तेरी माँ ने जाके ही। बता दे, मेरा बाबू जवान कोनी। तेरी माँ भी जवान सै तो। एक बात बताऊं, मेरा बाबू ये काले कूले बाल करवा के मूछ कटवा दे, फिर देख किसा लागे, मार दादी भी जवान लागे। फिर करवा दूं दोबारा। सलाह तेरी माँ तो सलाह सै। मजाक ना करे, मैं सीरियस बात करूं। बोल फिर। मैंने कहूँ, मेरे चाचा की छोरी है, अच्छी लंबी तकड़ी सुथरी, तो उसके गेल करवा दूं थारा रिश्ता। क्या तै? कोनी टाइम ते टिकड़ा खाने दे मुझे। तो वा के हाथ में तो रोटी खोसेगी थारे? खोसण लागे फिर की करूंगा? किम्मे कोनी खोसे, देखी भाली छोरी रही है, सागी तो बेबे है। अर थामे भी देखे भाले हो मेरे, बस एक मजाक तो ज्यादा करो, या एक कमी सै। मन्ने भी देख राखी है वा, और सड़क बगांदी हांडे वा होगी। ए भगवान, कब देख ली वा हमने सड़क बगांदी? थारे ब्याह में, बरात में कोन गया मैं? फिर जब तो वा छोटी थी, इब तो स्याणी हो रही है और समझदार भी हो रही है, और थारे तै तो घणी सुथरी लागे है। हाँ, इब तो वा राम कड़गी, सुथरी सै वा, देखी है मन्ने, उसी ए पाओगी, शकल तो उसी ए पाओगी। भाभी, एक बात पूछूं? हाँ। थारा गुलाब जामुन जदे बनाए थे? जदे मतलब? ब्याह शादी में तो गुलाब जामुन बण्या ना, उस तै पहले लेके कोनी आया कदे घरां। के बात होगी? बेरा नहीं, वो गुलाब जामुन खाओ थे, बस सड़क पड़ गया। सही, साची बात कहूँ। हिमांशु, आप शुरू तै न्यू हो के, अक मेरे गेल ज्यादा मजाक करो हो। क्यों, के बात? क्यों, के बात है? सच्ची बात है भैया। वा कोन थी मेरे चाचा की छोरी, वा तो और थी कोई। हाँ। आ रही होगी गाम में तो कोई, जोन सी थामने देखी थी। मैं चाचा वाली छोरी तो इब दिखाऊंगी ना, तो देखदे रह जाओगे। हाँ। हाँ, और फिर मेरा आगे पीछे हांडोगे, भाभी इससे गेल करूंगा, इससे गेल करूंगा। रहण दे भाभी, घणे चमोली ना लावे, मन्ने कोन ब्याह ब्यू करना। तो थारी माँ ने तो हाँ कर दी तो? हाँ, माँ ने बेरा है। वो तो किसने बेरा है? कि मेरे बड़ा कर दिया जाम के, पाल दिया पड़ोस दिया, बोला माँ ने बेरा है, माँ ने बेरा सब कहेगा, ठीक सै, थामे ना दादे पाको। फिर मेरी की उम्र हुई है ब्याह की? हो रही सै उम्र तो, करोगे तो, जब थामे ना हाँ करोगे तो फिर तो के बताऊं। बाकी ऐसा ऐसा रिश्ता ना दोबारा नहीं मिलेगा, फिर हांडोगे पैड़ सूंघदे। भगवान करी सा ना मिला मामी ने, ये सुसने गेर दी, बेरा हुआ है। तो इब तो कोनी गेर दी। जब गेर दी फिर के कर लेंगे? अरे ठीक सै, ताऊ तो बात करेगी ताई, और फिर मन्ने बता देगी, ठीक सै। अरे तन्ने बाकी घर का तो बात कर लियो, हमने तो नहीं ये चोचले करनी आवे, इबे कोन करूँ, इबे कोन करूँ, फिर पाछे ना कोई ब्याह तो भी कोनी आओगी, पहले बताऊंगी। फिर टाल कर देंगे, कि जरूरी है ब्याह कराना? नुए रहोगे सारी उम्र। क्यों, के दिक्कत सै? रोटी कौन देवेगा बुढ़ापा में? तेरे वर्गी भाभी हो बात, फिर क्या रोटी? मेरे तो राज है। हाँ, मेरे तो राज ही हो। हाँ, बस फिर। मन्ने के रुक्का मरवाणा पड़ेगा सारा गाम में? सारे गाम के देवर कट्ठे हो गए, मेरे तो रोटी खाण आ जाया करियो, ब्याह ना करवाइयो कोई भी। हाँ, फिर सही सै। कमा के लाया तो हम दे दिया करांगे वे। मन्ने को जरूरत ना थारी कमाई की, मन्ने तो न्यू राजी बोल लिया करो। तो मन्ने भी को जरूरत तेरी बेबे की, ठीक सै ना? मैं तो ल्याऊंगी, बेबे ल्याऊंगी तो। किसके ल्याओगी? थारे ल्याऊंगी। अर ताई ने हाँ कर दी। भाभी, जब मन्ने बेरा पाट गया ना ससुराल आला, तो मैं बताऊं, फिर अब तो मूत का बहाना लेके भाज जाऊंगा। ठीक सै ना, चली जा तू, कर ले काम। कभी जदे आग लाग जाए, पीस ल्यूं तो चून ठीक हो जाए काम। हाथ लगाओगी? हाँ, तो क्यां ने लगाऊं थी, चून को ले रहा, चून पीसूं थी। चून को ले रहा? हाँ। वो भी तो गली गली हांडी जा है, एक थैली ले जा और घलवा जा और चून भी। गली गली कित हांडूं, किसी किसी बात करे जाओ। जब बाहर जाने तो बता के जाया कर, माड़ा कूणा टक्कर मारी जाऊं तो भावे कोनी मन्ने। आप थे तो कोनी। मैं बाहर जा रहा था, एक सरपंच धोरै जाके आया। सरपंच धोरै? के काम था? और के, जमीन वाला बिना काम का गमलठा बांट रहा। डोला ली जिद्दे काट्या हूँ। फिर? हमारा जमीन का फैसला करवा दे। फिर ताऊ सरपंच ने तो उनकी मेर ली होगी। ताऊ कोन लागे, काका लागे सै। मैं तो ताऊ ताऊ करे जाऊं, ताऊ तो मन्ने किमे कहंदा ए कोनी। दो तीन बार फेट ली मैं तो। तन्ने के कहो, लुगाई बताओ के कहो है? ठीक सै, तो मन्ने के करना है? लागे है, ठीक सै। तो मैं उसकी बहू ने भी नुए बोली ताई, तो वा भी किमे कोनी बोली। अच्छा चल सुनो, मैं उड़ै जाके आई थी, ताऊ सरपंच, काका सरपंच और का, फिर टोक दोगे मन्ने, मेरा तो ताऊ ही जच रहा है। हाँ, तो तू बोल, के काम गई थी? वो मेरे चाचा वाली छोरी कोनी, हाँ। रवीना, उसका रिश्ता खातर हिमांशु गेले। या तो अच्छी बात है, ठीक सै, घर खुल जाएगा। और फिर थारा जिक्रा कोन करया ताऊ ने? मैं तो जमीन वाला लफड़ा में फंस रहा था, दूसरा वो खुद ही न्यू कह था, बोले, मैं तो सरपंची छोड़ूंगा। क्यां तै? और बोले, लोग गाल दें। गाल क्यों देवे है? यो ताऊ तो सारे अच्छे काम करवावे है, और अच्छे करणिया का थामने बेरा गाले मिल्या करे है। गाल कोन, लोग टांग खींचण लाग जा। दो बार है ना, दो बार चंडीगढ़ बुला लिया, कोई ना कोई टर्मिनेट कर देंगे अपना काम में। अच्छा, हाँ, नू तो थामे ठीक कहो हो, एक आधे हो जाए इसे, जो ताऊ के गेल पड़ रहे हैं, एक तो वाई लगा लो, अपना वो तो चाचा हनुमान कोनी, उसकी बहू गेल पड़ी रवे है, इतनी काट करे है, बहुत ही ज्यादा। रो बावली लुगाई, तन्ने ना बेरा हो ना, तो कम तै कम किसे घर ना जाया कर तू। चाचा ने ताऊ बोला है, ताऊ ने चाचा बोला है, समझ में नहीं आ रहा तेरा। मन्ने के बेरा थारे रिश्ते नात्या का, कदे घर तै बाहर तो लिकड़ी कोनी, और वे कदे अपना घर ना आए ने, के बेरा पटे कौन सा चाचा लागे, कौन सा ताऊ लागे है। एक बात बता, मैं घर तै बाहर के तू कुल्फी बेचने जाएगी? कुल्फी, कुल्फी वाली और दे दो, रेहड़ी पकड़ा दो, मैं बेचे जाऊंगी। इब गर्मी गर्मी काम भी सुथरा चाल लगा अपना फिर। फिर गाला में रुक्के मारे रे। ओ, कुल्फी ले लो, कुल्फी। ताई, ताई। कौन सी सै? ताई, राम राम। राम राम। ठीक सो? बढ़िया। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मेरा ताऊ कित ओड़ ने जा रहा? वो बाहर ने जा रहा है। मैं तो ताऊ धोरे काम आई थी किमे। मन्ने बता, के काम आई थी? के बात ताई, नाराज नूराज हो के? ना, मैं तो कोन नाराज हो रही। ना, नुए बोलो, चाचा ना। नाराज हो। अच्छा, मैं न्यू कहूँ थी ताई, है ना, मेरे पे गलती हो गई। मैं ताऊ के बारे में उल्टा सीधा बोलती हांडूं सारा गाम में, अक सरपंच न्यू है, सरपंच न्यू है। और ना ताई, माफ कर दे मन्ने। मैं तो लग के माफ करूँ थी, फिर तै भी नू देख्या कर किसका बारा में के कह रही है। ए ताई, वो बेरा है, वो कागज कुगजा में ओल सोल हो गई थी, उसकी वजह तै वो हो गई थी दिक्कत ताई। कागज कुगजा में ओल सोल उस दिन आई थी, मन्ने तै समझाई थी ना, सांना आ जी, मैं नाटी तो कोन्या। हाँ, या बात तो है ताई। फिर? फिर है ना, जो म्हारा प्लाट की मैं न्यू कहूँ थी ना, अक भाई म्हारा प्लाट तो सरपंच खा गया, इसी कोई बात ना, किसे ना खा म्हारा प्लाट तो, म्हारा तो म्हारे नाम है, देखा ही कागजां में। तो बिना सोचे समझे यार किमे बोलना नहीं चाहिए, किसी के बारे में भी नहीं बोलना चाहिए। और वो तो गांव का सरपंच हो गया, ठीक है। ताई, मन्ने तो मेरी गलती का बहुत पछतावा हो रहा, मन्ने बहुत गलत सलत कहा ताऊ के बारे में। कोई बात नहीं, इब आगे ना करी गलती, ठीक सै। हम भी तन्ने अपने बालक ही समझां, और आगे तै भी म्हारे बारे में सोचा कर, ठीक है, बड़ा है। ताई, बड़ा है जब तो माफी मांगण आ गई हूँ, मेरा पछतावा हो इस बात का। कोई ना, तन्ने अपनी गलती का एहसास हो गया ना, या ही बड़ी बात है, ठीक है। ताऊ किस टाइम आओगे? वो सांना आवेगा। अच्छा। कोई ना। किमे काम हो तो बता मन्ने। ना, बस यो एक काम था, अक ताऊ ने तो है ना, म्हारा जो प्लाट वो हो गया था, वो भी दुआ दिया, और मेरा तो राशन कार्ड में भी दोबारा नाम चढ़ गया। ना, ठीक है, मैं तेरे ताऊ ना आओगा ना सांने, हाँ। तो बता दूंगी, टीना आई थी और गलती मानी थी। हाँ, ठीक है ताई, जरूर बता दिए, और मन्ने टाइम लगेगा तो मैं ताऊ तै मिल जाऊंगी। ठीक है, चाय पानी पीनी? ना ताई, बस जाऊँ मैं तो बस। ना, बना दी और चाय पानी पी के चली ना, ना ताई, बस। ठीक है। ठीक है ताई। ठीक। भाभी, न्यू क्यूकर जा है? न्यू क्यूकर जाऊं, घरां जाऊं अपणे। क्यों, खाली पन्ना भी कर पाएगा के? लिख दिया उसमें किमे? तू तो फालतू बकवास करण तै मतलब, मैंने तेरे तै किमे कही है यू? ना, कह के देख ली। ना, मैंने पहले कुछ कही थी, उन्ने का पछतावा हो रहा मेरे मन में। ओ? पछतावा? और? वो भी तेरा? और मैं तो ले, एक काम कर, ले पाटड़ा 200 का ले, दे दे। मन्ने ना चाहिए, चाल आड़े तै, तू जो मन्ने वो समझ रहा, हट ले। तेरे पर का यो 200 का भी है। तै रख ले, बकवास ना करे मेरे के। के हो गया? के हो गया था, बता ले। के बेरा, मन्ने तो नू सुनी थी, नू कहा है कि सरपंच लैटरिन खा गया। मैंने ऐसा कुछ ना कहा, बकवास ना कर। कि मैंने? क्यों गेल दाब रहा इसकी? क्या भाभी, बता भी नहीं सकता मैं। ना बता तो सके है, फिर या बेचारी गलती मानण आई थी तो फिर मैं क्या कहूँ? तू कहने लाग रहा है, इसका मजाक बनाने लाग रहा है, लैटरिन खा गया। ए, देख ले। इब ताई थम भी ना, ताई थम मेरा मजाक क्यों लैटरिन खा गया? मेरा वो मतलब ना था, ताई थम तो मजाक तुम बाहर जाके क्यों आ? अरे मतलब ताऊ ने ना बनवाई, जब कहूं थी मैं, अक वो अच्छा, बनवाई की कोई खा गया। या खान की कहेगी, गलती होगी इस तरह, ठीक है? बोलण सुथरा बोल्या करो। सुथरा ही बोलूं मैं, मन्ने तो नू कही थी, प्लाट भी खा गया, ले बोल म्हारी लैटरिन भी खा गया। दे ले, लैटरिन खा गया। ताई थम तो मजाक में बोल तो तैनू भी कह सके थी, म्हारी लैटरिन बनवाने खातर आ रही थी, वा खा गया। तो उल्टी तो ए, बात हुई बहुत उल्टी। मेरा ही पछतावा है ताई, मेरी गलती। पछतावा है? हाँ। एक काम, दो उठक बैठक करा दे पांच। क्यों? क्योंकि पछतावा जब मान्या जागा। हम बे जरूर, मेरा ताऊ इतना बढ़िया है, मन्ने वो माफ कर देगा। हाँ, ताऊ, फिर ताऊ तो माफ करे, माफ ना करा। तो तेरे तै मैंने के लेना? किमे लेना? ये 200 का देख, तेरे हाथ, तेरे हाथ, भाभी मत। ना, मन्ने ना लेना। ले, पाइट रह ले। समझा दे इसने, बालक बुद्धि है इसमें। चल, आज घरां ना, आज ना माथा मारे। चल, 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 चाय पी लिए, चल भाभी, चल, चल। चल। चाय को प्याओ इतने पास। ना, नाट गया। इसने अपनी गलती पी लिए, पी लिए, रोटी बनानी है, पी लिए। हमारी छोटी ही टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम। भाई, कहने का मतलब यो है कि इसमें हमने दिखाया है कि सरपंच के खिलाफ और सरपंच का साथ देनी कौन है, कौन नहीं। और दूसरा पार्ट जो है वो आपकी डिमांड पे, उसमें दिखावांगे एक सरपंच का साथ होगा के। इबे तो नया नया सरपंच बण्या था और नया नया वो काम करण लाग्या था। आगे सरपंच के खावेगा, के पिएगा, के करेगा। और एक इस वीडियो में बालकां ने कह रखी है, और सरपंच तो लैटरिन भी खाई हमारी। भाई, लैटरिन बनाई जाया करे, ना कि खाई जाया करे। और दूसरी बात, और भाई, कम तै कम न्यू कह लिया करो, लैटरिन के रुपये खा गया। हाँ। लैटरिन का सब तो बहुत मुंडा है। हाँ। और हमारे कलाकारां पर तो बहुत से डायलॉग बोले भी बन गया, हंसे हम, आप पे पेट पाटन हो गया। चलो कोई बात नहीं, मनोरंजन भी जरूरी है, मगर वीडियो किसी लागी, किसी नहीं, लाइक, कमेंट, शेयर का बढ़िया होता। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।